दोस्तों, आपने एक वीडियो बताऊं म्हारे भतीजे रो, युवराज रो। 3 जून 2018 रो वीडियो है। वीडियो मैं देखियो, बचपन रो वीडियो, मतलब, आज में 26 चले है, 7-8 साल पुराणो हो गयो। तो देखियो जणा मने यूं लागो के तो ओ म्हारो भतीज है युवराज, मोटो ही मोटो, ठीक है। 3 जून 2018 रो शूट कीनोड़ो। अन हमें मोटो हो गयो न लागे कोनी भाई के हमें ऊ वीडियो न ओ वीडियो देखे जणे कितो असंभो आवे। अन आपू भी हने अपनो यो वीडियो, पहला टाइम में भाई फोन फोटो वीडियो एड़ा होता ही कोनी। अन हाँ ठीक है, एल्बम में फोटो है ही छोटा थका जके ही आपो देखो या केरी बरातों में कोई एल्बम होया या केरी पहला स्टूडियो में फोटो खंचाता, ऊ टाइप रे तस्वीर फोटो देखो तो आपने अजीब लागे कोनी के अरे रे, हूँ पहला एड़ो होतो, हमें एड़ो हो गयो, ने लोग क्या करे, ने थोड़ा मतलब अजीब ही लागे। कणे कणे तो हकरो लागे, कणे थोड़ो बहुत यो डिप्रेशन में जाऊँ परा करा के एड़ो ही कोई बात कर ले के पहला तो हूँ घणो कुछ होतो ने हमें एड़ो हो गयो, नियो नियो, या पहला तो हूँ बढ़िया होतो ने हमें थक गयो, तो मतलब एड़ी चलिया करे। जण आपो ने आ फीलिंग होयो, मने यो महसूस हो गयो के भाई के हाँ, के आ तो सोशल मीडिया है, कंप्यूटर, डिजिटल जमानो लगभग काफी सालों चल रहे है, लगभग भाई 50 साल कर लो, 100 साल कर लो, ए फोटोग्राफी वाला एड़ा हनोनी है जको आज तक भी आपो देख सका। चलो अपना फोटो वीडियो नी है भाई, सोशल मीडिया माथे नी है, तो भी अपना भी कठी घेरे तो एल्बम में फोटो है, शादी रा एल्बम है, और में भी आएड़ा। लेकिन एक बात होचो कि आपो जितना ही सनातनी, आपा जो भी सनातनी पूरा हिंदू, पूरा जका आपो मतलब देवता ने मनाओ, वो देवता टाइम कया होता कैमरा, कया डिजिटल जमाना होता भाई, डाटा है जको गूगल माथे है या एल्बम, कैमरा कोई नी होतो। ठीक है, वेद रे अनुसार हो या वेद में, रामायण, भागवत में, ए महात्मा लोग इतिहास लिखुड़ो, ऐतिहासिक में जावे जणो तो है ही प्रूफ। लेकिन हेंद रूपी भाई आपन ध्यान है, ओ देवता रो उणिया रो एड़ो तो, एड़ो तो। हम आपो अपनो खुद रो वीडियो फोटो देखो ने, जणो आपो हमें हणे देखो न 50 साल लारे या 5-10 साल रो छोटो बच्चो रो वीडियो, पछे 10 साल बाद में देखो तो ही आपो ने यो कितो ही फर्क लागे, कितो अजीब होए। तो आपो होचो कि अपना जो भी देवता है, वो टाइम कया कैमरा होता, कया वो और फोटो शूट करता, कया वो और क्लिप है जो कॉपी मतलब डाटा है जो राख्यो भाई सही जकेर माथे हमें दोबारा फोटो हुआ है। चलो एक फोटो भाई राख दे, उरे माथे पासो आगे आगे निकल जाओ, लेकिन कई जगह राख्यो, एड़ो कई होतो ही कोनी। जणो आ तो ये फॉर्मूलो बनायोड़ो जे, वेद रे अनुसार बनायोड़ो, आपन लागे वास्तव राम ही है। ए तो हमें देखो रामायण देखो जणो आपन फीलिंग को है के रामायण ही हमें तो कोई हिंदी रामायण में है जको हिंदी हो नी हो, मने कोई कोई लागे एक पुराण की रामायण है, ऊ ने ऊ जाणो वास्तव सही रामायण है। यार, ऊ जगह ऊ सही है, लेकिन बीजे डायरेक्टर बनाई तो ऊ सही लागे। वेद रे अनुसार बनावे फोटो, वीडियो जो भी है, तो ऊने आपो मतलब मानो के वास्तव में देवता ही है न, मानना भी चाहिए भाई। फोटो है तो देवता रो, अपनो तो मन हुए फोटो रे माथे देवता री प्रति है, तो उन देवता ही माननो चाहिए न मानना भी। हाँ, लेकिन आप होचो कि अपनो भी छोटो फोटो वीडियो, घर में छोटो बच्चो हुए, या अपनो भी 10 साल, 5 साल, 15 साल, 20 साल पछे देखो तो अपन कीकर लागे, अरे, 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 हूँ एड़ो होतो। चलो, अपने भाई डाटा है जो आज गूगल माथे है, घरों में एल्बम है, लारले 50-100 साल हो चल रहे हो है। लेकिन भगवानों रे टेम में, जे टेम सतयुग, जे टेम देवता लोग कया करे, ये धरती माथे देवता होता अन पशु है जका भी बोलता, वे टेम री इतिहास आज आपो भाई मनाओ ही हो देवता। राम रो है फोटो है तो, लक्ष्मण रो है तो, सीता रो है तो, हनुमान जी है तो, कृष्ण भगवान है तो, पार्वती शिव शंकर है तो, जो भी है 36 करोड़ देवी देवता। मैं उरे बारे में खिलाफ नी भाई, गलत नी बोलूं, लेकिन मने एक यो, मने वीडियो देख मने एक यो मारे मन में हो, मैं होच्यो के मारे एक मन में भाव आयो कि मैं के यार वो ईर माथे ज्ञान अपने हिसाब में बताऊं कि लोगों ने कीकर काई लागे। वास्तव में के भाई आ कठे देवता रा फोटो वीडियो कठे गुप्त होता का ई मनो ही बनाड़ा। आपरी काई राय कमेंट में बताए। बाकी मने तो आ लागे के भाई आज 1000-2000 साल पहला कोई कैमरे वाला नी होता, नी कोई फोटो वाला होता, तो काई नी होता। तो आ एक देवता रा फोटो वीडियो है जका आपो ई वेद रे अनुसार बनावे है, ई मनो ही चेहरा बनाया अन उने आपो देखो। बाकी आपरो फोटो वीडियो देखो नी, जण हकीकत होए के हमें आ तनीसा हने कित्ती गए, ईरे आज 50 साल देखो जण अजीब लागो। तो ओके, आपरी काई राय है, कमेंट में जरूर बताया।